नरहरपुर ब्लॉक के ग्राम पंचायत मर्रामपानी म मनरेगा के तहत निजी डबरी के निर्माण काम अंकालू राम के जमीन म सरपंच अउ मेट द्वारा कराए जात हे, जेमा मजदूर के जगह म जेसीबी मशीन ले काम होवत हे, जेन ह पूरा तरह ले गैर कानूनी हे। आप मन ल बता दन, मनरेगा के तहत म जो भी काम करे जाही, ओमा केवल मजदूर मन ले काम कराए जाही, कोई मशीन ले उहां काम नइ कराए जाए। ये ह सरकार के नियम हे। जब न्यूज़ 36 के टीम ह मौका म गइस, त जेसीबी ला बाहर निकाल के खड़ा कर दे गइस। जेसीबी मालिक के कहना रहिस के मोला जमीन मालिक ह काम करे बर बोलिस। जय जोहार, मैं त मैं ह काम करत रहेंव। अभी जेसीबी मशीन ह खराब हे, तेकर कारण मैं बाहर म खड़ा करे हन। ईश्वर साहू। और आज हमन ह नरहरपुर ब्लॉक के मर्रामपानी गांव में हवन, जिहां मनरेगा के तहत म काम चलत हावे। आप मन ला दिखात हन हमन ह, ये जो डबरी बनत हावे, ये मनरेगा के तहत म ये डबरी ह बनत हावे, पर एमे मजदूर के बजाय यहाँ ये जेसीबी मैं दिखाना चाहूँ, ये जेसीबी है, एकर माध्यम से यहाँ काम करात हे। जो जेसीबी दिखत हे आप मन ला वीडियो म, ये जेसीबी के माध्यम ले काम कराए जात हे, जो कि पूरा तरह ले गलत हे, काबर कि मनरेगा के तहत म कोई मशीन के उपयोग नहीं करा जा सकत हे, केवल अउ केवल मजदूर ही मनरेगा में काम करही, ऐसा कानून और नियम प्रावधान कथे। तो आप मन देखा तो आज ये जो जेसीबी है, खराब होए के कारण म भी खड़े हावे। कल पूरी तरह ले दिन भर काम करत रहिस हे। आइए हम बात करथन, जो काम करवात हे वो बबा साथ में हम बात करथन, वो जो काम करवाने वाला है, कौन जेसीबी लगा है, कैसे काम करत हे, काकर तहत काम करे जात हे, पूरा हमन ह बातचीत करबो। हाँ बाबा, आप मन के का नाम हरे? है? का नाम है आप मन के? अंकालू। अंकालू राम ना? हो। त ये ह जो काम करवाथे ते तोरे जमीन हरे? हो। तोरे जमीन है ना? त ये ह मतलब मनरेगा के तहत में काम होवत हे? त ये जेसीबी ला कौन बलइस हावे? कैसे? जेसीबी ला? एला मैं बला रहे हूँ। हाँ। ये जी बांस पेड़ा पेड़ा वो रुख माला गिरा दे। अच्छा। हाँ। नहीं त सरपंच यहाँ आ रहिस नहीं जेसीबी में काम करवाए बर? नहीं ऐसे। नहीं ऐसे। त सरपंच अभी आ रहिस हे, काम करत रहिस हे, काली त जेसीबी काम करत रहिस, त देख के गिस, त कहीं किहिस कि नहीं तुमन? नहीं कहा है भाई। कुछ नहीं कहा है। त ये मनरेगा के तहत म काम कतिक जे करे बर आथे यहाँ? भले जन आथे। त ये पूरा जो काम हो है, यहाँ जो काम करे है, ये जेसीबी पूरा करे दिखत है, त पूरा जेसीबी ल करवाओ का काम ला? हाँ। अच्छा, जेसीबी के माध्यम से। तो देखा तो आप मन ह, यहाँ जो काम होत हे, पूरा सरपंच के साठगांठ म पूरे तरह ले जेसीबी में काम करवाए जाथे। जहाँ मजदूर काम करना चाहिए, वहाँ मेर जेसीबी ले मशीन के माध्यम ले काम करवाथे। अब देखथन सरकार का कार्रवाई करथे सरपंच के ऊपर और जेसीबी के ऊपर, और एमे जी जो अपराधी पाए जाही, उनकर ऊपर का कार्रवाई करथे। कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़ 36।